الحمد لله الذي هدانا وما كنا لنهتدي لولا أن هدانا الله. والصلاة والسلام على سيد الناس والجان. وعلى آله وأصحابه وأزواجه وأهل بيته المتطهرين. أما بعد، فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وننزل من القرآن ما هو شفاء ورحمة للمؤمنين. قال الله تبارك وتعالى في مقام آخر: إنا نحن نزلنا الذكر وإنا له لحافظون. قال الله تبارك وتعالى في مقام آخر: شهر رمضان الذي أنزل فيه القرآن. قال النبي صلى الله عليه وسلم: من صام رمضان إيمانا واحتسابا غفر له ما تقدم من ذنبه. قال النبي صلى الله عليه وسلم: أوله رحمة وأوسطه مغفرة وآخره عتق من النار. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. सोहणे नबी, दिलबर नबी, इमामुल अंबिया, ख़ातमुन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां बआवाज़े बुलंद मुहब्बत ऐं प्यार सां सलाह शरीफ़ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद। कमा बारकता अला इब्राहीम व अला आले इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। ए कुरान तो है नूरानी शीशा छो सुभान अल्लाह। अञा बुलंद आवाज़। आमद रमज़ान आ रमज़ानतुल मुबारक जहिड़ो मेहमान महीनो अचे थो पियो, उनजी ख़ुशी तोखे नाहे छा? जेकॾहिं ख़ुशी आहे ऐं जलसे जो मौज़ू उनवान बि आहे आमद रमज़ान, त पोइ सुभान अल्लाह बुलंद आवाज़ सां चओ त वाकई ख़बर पइजी वञे त तव्हां ख़ुशि आहियो रमज़ानतुल मुबारक जे महीने जे आमद जे लाइ, तव्हांजी मुहबत आहे सुहिणे रमज़ान ऐं रोज़नि सां। ए कुरान तो है नूरानी शीशा जड़ा सीधा राह दिखलावे, जो पढ़े और अमल करे वो जन्नत जगह पावे। कदर कुरान दे इकी जान दुनियादार नबी ने, कदर कुरान दे जानण वाली वही सुथड़े शहर मदीने। कदर फूलां दा बुलबुल जाने ओ अत कदर पानी दा मुर्गा भी, कदर कुरान दा अल्लाह जाने वत या जाने असहाबी छो सुभान अल्लाह। यही काबा यही किबला, यही काबा यही किबला, यही गुलजार जन्नत है। चले आओ मुसलमानों यही तख्ते मोहम्मद है। बुलंद आवाज़ सां चओ सुभान अल्लाह। सबसे पहले मशीयत के अनवार से नक्शे रूए मोहम्मद बनाया गया। सबसे पहले मशीयत के अनवार से नक्शे रूए मोहम्मद बनाया गया। फिर उसी नूर से मांग कर रोशनी बज़्म कौनो मकां को सजाया गया। वो मोहम्मद भी अहमद भी महमूद भी चौना सुभान अल्लाह। अल्हम्दुलिल्लाह अॼु वारी रात बाबरकात आमद रमज़ान जे उन्वान सां तक़रीबन टे तालिबुल इल्म ॼण अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे अमानत क़ुरान मजीद हिन मेहमान खे पंहिंजे सीने में समायो आहे। मां लख लख मुबारकूं ॾियां तुंहिंजे वालिदैन खे ॼण पंहिंजे बचड़े खे सिर्फ़ मस्जिद मदरसनि जे हवाले कराए सुहिणे क़ुरान सां उन्हनि जे दिलि खे मुनवर करायो। ऐं लख मुबारकूं هن मदरसे जे मुंतज़मीन खे बि बिलख़ुसूस माशाअल्लाह क़ारी क़ुरान मोहम्मद शफ़ी साहब ऐं उनजा फर्ज़ंद अर्जुमंद मुहतरम भाऊ असांजा दोस्त नियाज़ अहमद साहब मुसलसल राबते में जेॾी वॾी महिनत आहे। दुआ कयो अल्लाह रब्बुल इज़्ज़त इन बचनि खे क़ुरान जो आलिम ऐं मुफ़्ती बणाए। अल्लाह साईं खां दुआ आहे त हिन प्यारी महफ़िल मजलिस क़ुरान जी महफ़िल सोणे नबीअ जी तारीफ़ आमद रमज़ान जे इन बाबरकत महीने जे सदके अल्लाह बकाया असां तव्हां समूरनि मुसलमान जे बचण खे क़ुरान जो हाफ़िज़ ऐं आलिम बणाए। मूंखां पहिरियां असांजे बहितरीन दोस्त हज़रत मौलाना शुएब अहमद इंडड़ साहब पंहिंजे ख़ूबसूरत अंदाज़ सां तव्हांजे साम्हूं माशाअल्लाह वाइज़ नसीहत फरमाए वियो बुज़ुर्गाणे अंदाज़ सां। उन खां बाद मुंहिंजा हमसफ़र दोस्त मुंहिंजा साथी नात ख़्वान शाइर इस्लाम फ़क़ीर अल्लाह रखियो खोसो साहब बहितरीन अंदाज़ सां तव्हांजे साम्हूं सना पढ़ी सोणे नबीअ जी तारीफ़ कई। हुफ़ाज़ किराम जे लाइ बिलख़ुसूस दोस्तनि साईं खे अर्ज़ कयो त साईं तव्हां शेर ठाहियो नात ठाहियो हाफ़िज़नि जे लाइ जेका आख़िरी नात ॿुधाई पूरो अधु कलाक उन ते महिनत फरमाए। त मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो अॼु आख़िर तक वेही करे चओ इंशाअल्लाह दुआ जे लाइ इंतज़ारु कंदासीं। वेही करे ॿुधंदो न क़ुरान पाक। ऐं असांजे साम्हूं जेको क़ुरान मजीद आहे इहो किथां आयो आहे, कंहिंजो कलाम आहे? अल्लाह जे तरफ़ां आयो आहे। कंहिं वटि आयो आहे? असां तव्हां मुसलमाननि वटि इंसान ज़ात वटि आयो आहे। यानी ही मेहमान बणिजी करे आयो आहे ऐं मेहमान बणिजी कंहिंखां आयो? अल्लाह जे तरफ़ां मेहमान थी आयो असां वटि। असां मेज़बान थियासीं, क़ुरान मेहमान थियो। माण्हू मेहमान जो क़दुरु कंदो आहे, मेहमान जी इज़त कंदो आहे। मेहमान अचे उनजो हाल अहवाल वठिबो आहे, छा नालो आहे, छा ज़ात आहे, काथूं अचणु थियो, मक़सदु छा आहे, कंहिंसां गॾु आया हो, सॼो हाल अहवाल मेहमान खां वठिबो, मेज़बान ते फ़र्ज़ बणिजे थो। इहो असांजे मुआशिरे जो उसूल आहे। जेकॾहिं मेहमान जो हाल अहवाल न वरितई त मेहमान चवंदो ख़बर न आहे, मेज़बान मूंखां कावड़ियल आहे, मुंहिंजो अचणु इनखे पसंदि न हुयो। शायदि ॿिया बि चवंदा की अजीब मेज़बान आहे। इहो असांजो दस्तूर आहे। त हीउ क़ुरान मेहमान थी अल्लाह जे तरफ़ां आयो, 1500 साल हिनखे गुज़री विया। असां तव्हांजे मस्जिदुनि में, मदरसनि में, घरनि में, दुकाननि में, ओताकुनि में अहिड़ो मेहमान सां ई रखियल आहे, रहियल आहे। असां हिन खां कॾहिं हाल अहवाल न वरितोसीं। अॼु वारे तकरीर आमद रमज़ान जे मौक़े ते चओ इंशाअल्लाह हिन सोणे जो हाल अहवाल वठी करे उथंदासीं। कहिड़ा कहिड़ा दोस्त तयारु आहियो हथु मथे करे चओ वठिबो मेहमान जो हाल अहवाल, पुछंदोसि। हाणे थोरो तवज्जो, असां तव्हां सभु अल्लाह साईं जे घर में मौजूद आहियूं। पाक जॻह आहे, मुक़द्दस जॻह, मुक़द्दस ऐं पाक कचहरी आहे कलाम जी। तव्हां थोरो इहो तसवुर कयो त मां तव्हां सां नथो ॻाल्हायां, मौलवी डूमकी बीठो कोन्हे। तव्हां इहो थोरो तवज्जो करे तसवुर कयो त तव्हांजे असांजे समूरनि जे कचहरीअ में मिठड़ो क़ुरान आहे, मेहमान वेठो आहे ऐं उहो ॻाल्हाए थो, गुफ़्तगू करे थो। असां क़ुरान जे गुफ़्तगू ऐं कचहरीअ में सभु वेठा आहियूं। हाणे थोरो तव्हां इहो तसवुर, इहो तवज्जो करे जेकॾहिं वेंदो, मां उन अंदाज़ सां क़ुरान पढ़ंदो हलंदुसि, मेहमान गुफ़्तगू शुरू कंदो, असां हाल अहवाल शुरू कंदासीं, ॾिसूं था त किथे थो मेहमान असांखे पहुचाए। मेहमान सां वफ़ादारी कंदो न। हदीस पाक में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जेको अल्लाह ते ईमान थो आणे त मेहमान जी इज़त करे, मोमिन जी निशानी आहे। त हिन जहिड़ो को मेहमान ॿियो को आहे? ॻाल्हाए छो नथा। अब जेकॾहिं मेहमान सरदार ॾो अचे, अमीर रईस भोतार जो मेहमान अचे त उनजी इज़त ओहिड़ी कंदासीं। जेकॾहिं मेहमान मुला मूसा ईसा अचे, छोरे खे चवंदो, चवेसि अबो घर कोन्हे को, चांहि पीआरे रवानो करेसि, पोइ मिलंदासीं, ख़बर न आहे मथां चंदे जे करे आयो हूंदो। इहो बि त महिमान आहे न। वरी पुटु बि अहिड़ो हूंदो, पीउ जहिड़ो, चवंदो अबो चवे थो त मां घर में। दाल कारी नाहे थोरी, पर पूरी दाल कारी आहे, महिमान सम्झी वेंदो। हा, जेकॾहिं महिमान सदोरो हुजे, वॾेरे जो मुंशी हुजे, रईस अमीर जो हुजे, पोइ तूं चवंदे ई पुट खे त अबो घर कोन्हे को, चंपलियूं बि न कंदे, भॼंदो ईंदे, रईस नाराज़ थींदो, मीर नाराज़ थींदो, सरदार नाराज़ थींदो। उनजो महिमान आहे बाबा, ॿकर उनजे लाइ को वग़ैरह वठि सठि उनजे लाइ ख़िदमतूं कयो, जल्दी में पाणी भरे छोकिरा जेको आहे शरबत, छो त महिमान अहिड़े क़िस्म जो आहे। यादि रखो दोस्तो, ही क़ुरान महिमान थी आयो, ही अल्लाह जो महिमान थी आयो आहे। जेकॾहिं हिन महिमान जो क़दुरु न कई, पोइ दुनिया जा रईस अमीर भोतार न, बादशाहनि जो बादशाह नाराज़ थी वेंदो। ऐं जॾहिं बादशाहनि जो बादशाह नाराज़ थी वई, कुझु न बची, सभु कुझु लुटिजी वई बसि। ऐं दुनिया फ़ानी आहे मुसलमान, पंहिंजे आख़िरत खे संवारियो, बिलख़ुसूस रमज़ान जे महीने में पंहिंजा गुनाह माफ़ करायो। हयाती ते कोई भरोसो कोन्हे। तंहिंजे करे शाइर चंद जुमला चया, दुनिया जो फ़िक्र छॾे ॾे यार, हाणे आख़िरत जी तयारी बि कर, हाणे तुंहिंजी उमिरि न आहे। ॻाल्हि समझ में आई की न? हाणे इहा तुंहिंजी उमिरि बचपन वारी न आहे, रांदि रूंद जी न आहे, खेॾ जी न आहे, डुकण जी न आहे। हाणे तुंहिंजी तयारी, हाणे तुंहिंजी जेका इहा उमिरि क़बर जी तयारी जी आहे, पंहिंजे आख़िरत जी तयारी कर। इन जुमलनि ते कुझु यादि आया अशआरी लफ़्ज़, सुभान अल्लाह चओ त ॿुधायां। चए थो फ़िक्र दुनिया करके देखा, फ़िक्र उक़बा करके दे, हथ मथे करे चओ सुभान अल्लाह। जेके जागनि था उहे चवनि सुभान अल्लाह, नंढा बि चओ सुभान अल्लाह, वॾा बि चओ सुभान अल्लाह, ये पोड़ा बि चओ सुभान अल्लाह। अल्लाह जेको सुभान अल्लाह चवे उनखे मके मदीने जो दीदार करा चओ सुभान। फ़िक्र दुनिया करके देखा, फ़िक्र उक़बा करके देख, छोड़ कर अब ज़िक्र सबका ज़िक्र मौला करके देख। चो सुभान अल्लाह। कौन किसके काम आया, कौन किसका है बना, चो न सुभान अल्लाह। कौन किसके काम आया, कौन किसका है बना, सबको अपना करके देखा, रब को अपना करके दे। हवा असांजे साम्हूं असांजो महिमान 1500 साल गुज़री विया। ख़ुदा जो कसम कादिरपुर जे इलाइक़े वारे माण्हुनि खे अॼु ख़बर पई आहे त हिन महिमान जो हाल अवाल वठिबो आहे। हिन खां बि पुछूं, पर यादि रखो तव्हां वटि असां वटि महिमान अचनि, मतां तव्हांखे इहो भउ थिए। अब महिमान ईंदो आहे, हुनखे खाइण पीअण जी ज़रूरत, हंधु बिस्तरनि जी ज़रूरत, छेलनि बकर गोश्त जी ज़रूरत, कोठनि जी ज़रूरत, गर्मी आहे त पंखे जी एसीअ जी ज़रूरत, सियारो आहे त हंधु बिस्तरे कंबलनि जी ज़रूरत। हा साईं, पर ही अहिड़ो महिमान आहे, न हिनखे खाइण जी ज़रूरत न पीअण जी ज़रूरत। ॿिया महिमान ईंदा खाई पी करे हलिया वेंदा, ही अहिड़ो महिमान आहे वठंदो न आहे ॾींदो आहे। चओ सुभान अल्लाह। हर कोई चवंदो अहिड़ा महिमान त अचनि ॾियण वारा, हिते त हर को वठण वारो आहे। ॻाल्हि समझ में आई केॾा? खाए करे भींग करे हलो वेंदो, वरी बि तारीफ़ करे हले न, पोइ गिला चवंदो साईं सभु कुझु सही हो, चांहि न पीआरी, गिला थी न सम्झो चवंदा बोतल न पीआरी, पाणी गरम हो, खटको न हो, बिस्तरा न हो वग़ैरह, का न का ऐब को नुक़्स कढंदो ज़रूरु आहे। पर हीउ अहिड़ो महिमान आहे, हीउ वठंदो कोन्हे, खाईंदो कोन्हे, पीअंदो न आहे, हंध बिस्तरनि जी ज़रूरत नाहे, कादिरपुर भॼण जी ज़रूरत नाहे त सौदो 60 आणजे, बोतल आणजे। ही अहिड़ो महिमान आहे, ख़ाली आसमान जे हेठां वेही करे, पंहिंजे ग़रीब झूपड़ी में वेही करे क़ुरान खे खोले करे पढ़ंदो वेंदे। इन जो अल्लाह महिमान जो मोकिलियल अल्लाह बि राज़ी थींदो, ही महिमान बि राज़ी थी वेंदो। दिलड़ी चरी पवंदी, ईमान वधी पवंदी, जल जा रसा खुली वेंदा। अहिड़ो महिमान खपे की न? हो तवज्जा कयो। हाणे हिन महिमान खां पुछंदासीं, केरु आयो? चए महिमान। अच्छा साईं, तव्हांजो नालो मुबारक। हाणे महिमान पाण थो ॻाल्हाए, मां नथो ॻाल्हायां। मौलवीअ खे छा ताक़त आहे, कंहिं बुज़ुर्ग खे छा ताक़त आहे जो ॻाल्हाए? महिमान पाण थो ॻाल्हाए। ओ महिमान, तुंहिंजो नालो मुबारक, खोल क़ुरान, चओ सुभान अल्लाह। हाणे महिमान पंहिंजे गुफ्तगूअ खे शुरू करे थो, फरमाए बिस्मिल्लाह अर्रहमानिर्रहीम। आख़िरी सिपारो आहे, मुंहिंजे साम्हूं अल्लाह जो क़ुरान खुलियल आहे, सूरत अल बुरूज आहे। फरमाए बल हुआ क़ुरान मजीद। मेहमान थो चवे, ओ मेज़बान, मुंहिंजो नालो क़ुरान मजीद आहे, वाह तुंहिंजो नालो सुहिणो आहे, चओ सुभान। अञा बुलंद आवाज़ सां चओ सुभान। हिते मां माशाअल्लाह इलाइक़े में लॻे थो त हिकु ॿ प्रोग्राम करे वियो आहियां। भाउ नियाज़, इहो मौज़ू त न कयुमि न, पक ॿुधाए, न त को चवे त मौलवी वटि मौज़ू ई हिकिड़ो आहे, न त वरी ॿियो मौज़ू शुरू कयां थो कटे करे। ॻाल्हि सम्झ में आई की न? अॻे प्रोग्राम बि तव्हांजे कादिरपुर में करे वियुसि, हींअर बि हिकिड़ो जलसो करे आयो। वरी तंहिंजे करे मां बिलख़ुसूस इलाइक़नि में ख़्यालु कंदो आहियां त सिर्फ़ु कुझु ॻाल्हियूं चइनि चइनि हुजनि, तव्हांजो फ़ाइदो थिए। हाणे नालो छा ॿुधायाई? ॻाल्हायो, सबक विसारियो न यार। जलसन वाइज़नि में अचो था, मक़सदु हुजे कुझु सिखी वञो, कुझु यादि करे वञो, कुझु लिखी खणी वञो, फ़ाइदो तॾहिं थींदो। हाणे महिमान नालो छा ॿुधायो? क़ुरान मजीद। हाणे तव्हां ॿुधायो केॾो न प्यारो नालो आहे, केॾो न सुहिणो नालो आहे। वाह वाह मेहमान, तुंहिंजो नालो त सुहिणो आहे, तुंहिंजो नालो त प्यारो आहे, छो त आमद रमज़ान आहे। मुंहिंजे दिलबर नबी फरमायो, रमज़ान फिल क़ुरान, अल क़ुरान फिल रमज़ान। रमज़ान क़ुरान में आयो, क़ुरान रमज़ान में। खोल क़ुरान, चओ सुभान अल्लाह। दुनिया वारो मेहमान छा पियो फरमाए? फरमाए बल हुआ क़ुरान मजीद। नालो मुंहिंजो क़ुरान मजीद आहे। मेहमान तुंहिंजो नालो त प्यारो आहे। भलाई मेहमान, हिते जवान बि वेठा आहिनि, पोड़ा बि वेठा आहिनि, मासूम ॿार बि वेठा आहिनि, मौली आलिम हाफ़िज़ बि वेठा आहिनि। मेहमान तोखां पुछी रहिया आहिनि, भला तूं किथां आयो आहीं? कोई कराचीअ जो सफ़र करे, कोई कश्मीर मां सफ़र करे, कोई इस्लामाबाद मां ईंदो आहे। मेहमान तूं किथां आयो आहीं? मां छा ॻाल्हायां? मेहमान पाण थो ॻाल्हाए। फरमाए बिस्मिल्लाह अर्रहमानिर्रहीम। आख़िरी सिपारो सूरतुल बुरूज आहे। अल्लाह क़ुरान में ऐलान कयो आहे, फरमाए फी लौहिम महफ़ूज़। लोहे महफ़ूज़ खां आयो आहे। चओ न सुभान। नालो छा ॿुधायाई? क़ुरान मजीद। किथां आयो? ॻाल्हायो बुलंद आवाज़ सां। लोहे महफ़ूज़ खां आयो। ऐं क़ुरान, ऐ सोणा मेहमान, भला ॿुधायो एॾो सफ़र करे आयो आहियाँ, परे खां पंध करे कंहिंसां गॾु आयो आहियाँ, तुंहिंजो सफ़र जो साथी केरु आहे? छो त कोई सफ़र कंदो आहे गॾु कोई न कोई साथी खणंदो आहे। जेकॾहिं उस्ताद आहे शागिर्द गॾु खणंदो आहे, मुर्शिदा मुरीद खणंदो आहे, हम सफ़र साथी हुजे सफ़र हज़र में कमर। मेहमान तूं सतल आसमान खां मथों पंध करे आयो आहियाँ, एॾो मंज़िल काटे आयो आहियाँ, तुंहिंजो साथी केरु? मां छा ॻाल्हायां, मेहमान पाण थो ॻाल्हाए। वठो हाल हाल मेहमान खां, खोल कुरान चो सुभान अल्लाह, सुभान अल्लाह चो, मां कुरान जो दीदार करायां। फरमाए बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। उणिवीहों सिपारा आहे, सूरत शोरा आहे, कुरान जो ॿुधणु त सवाब आहे, हिन दिलबर जो दीदार करणु बि सवाब आहे। फरमाए नज़ल बि रूल में, मेहमान थो ॻाल्हाए, ऐ मुंहिंजा मेज़बान यार, मां त तुंहिंजे इंतज़ार में हुयुसि, करे मुंहिंजो हाल पुछंदे, करे मुंहिंजो हाल ॾिसंदे, मां त इंतज़ार करे करे इंट मिची चढ़ी वई आहे, अॾो ई खाए विया, तूं आयो न आहे यार, देरि करे आयो आहियाँ, उमिरि तुंहिंजी केॾी थी वई आहे, हाणे आख़िरी उमिरि में आयो आहियाँ, हली आ पंहिंजो हाल तोखे सुणायां। कुरान जी कचारी आहे, मेहमान थो ॻाल्हाए, छा त गुफ्तगू आहे, छा मेहमान जो अंदाज़ आहे, छा त प्यारा लफ़्ज़ थो ॻाल्हाए। फरमाए थो नज़ल बिर्रूल अमीन, जिब्राइल अमीन सां गॾु आयो आहे। चओ सुभान अल्लाह, सफ़र जो साथी केरु आहे? चओ जिब्राइल आहे, अमीन आहे, अमानत वारो आहे। मेहमान नालो तुंहिंजो ॾाढो प्यारो आहे, कुरान मजीद लोहे महफ़ूज़ खां आयो आहे, साथी तुंहिंजो जिब्राइल आहे, भला डेरो किथे ॼमायो थी? कुरान थो ॻाल्हाए। फरमाए अला क़ल्बिका लितकून मिनल मुनज़िरीन। चओ सुभान अल्लाह, खुलो पियो आहे कुरान, चओ कुरान सचो आहे, कुरान खुलियो पियो आहे की न? मेहमान थो चवे जिब्राइल अमीन सां गॾु आयो आहियाँ, पीरूं पीरूं मंज़िल मुंहिंजो मोहम्मद मुस्तफ़ा जे दिलि ते नाज़िल थियो आहे। कंहिंजे दिलि ते? ॻाल्हायो त मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दिलि ते नाज़िल थियो। मेहमान मेहमान अजीब क़िस्मनि जा हूंदा आहिनि, के मेहमान सिंधी, के बलोची, के बिरोई, के पठान, के अंग्रेज़ी, फ़ारसी। मेहमान तुंहिंजी ॿोली छा आहे? अवा जेकॾहिं मेहमान ॻाल्हाए अंग्रेज़ी, तूं पंहिंजे ॿोली में न, हू तुंहिंजी ॿोली सम्झे न तूं हुनजे ॿोलीअ खे सम्झे, पोइ थींदो गुज़ारो? जुगाड़ थींदो छा? न थींदो न। अल्लाह, पोइ जेकॾहिं तूं ॿोली मेहमान जी न सम्झे त पोइ कीअं सम्झंदे? तर्जुमान जी ज़रूरत पवंदी आहे। छाजी ज़रूरत? ॻाल्हायो। तर्जुमान बीहे, उहो पोइ वरी असांखे तर्जुमो करे ॿुधाए त भाई हीअं थो चए। हाणे मेहमान तुंहिंजी ॻाल्हि असां खां त सम्झ खां मथे आहे, भला ॿुधा ॿोली कहिड़ी में आहे? खोल कुरान चो सुभान अल्लाह। फरमाए बिलिसान अरबी मुबीन। मेहमान थो ॻाल्हाए, यार ॿोली मुंहिंजी प्यारी अरबी आहे, चो सुभान अल्लाह। भाई मेहमान थो ॻाल्हाए या मां थो ॻाल्हायां? ॻाल्हायो छो नथा? हे मेहमान थो ॻाल्हाए, ॿोली अरबी आहे। हाणे तव्हां अरबी सम्झंदा? तव्हांखे अरबी ईंदी आहे? तव्हांजी ॿोली छा आहे? ॻाल्हायो। पोइ तव्हां अरबी सम्झंदा आहियो? पोइ महिमान जो तो वटि अरबी आयो त पोइ तूं कीअं सम्झंदे? हाणे छा कजे साईं, हाणे मसइलो थी वियो वॾो। महिमान अरबी में ॿोली करे ॻाल्हाए। ऐं तूं सम्झे न, पोइ तर्जुमान जी ज़रूरत पवंदी आहे। हिन क़ुर महिमान जे लाइ तर्जुमान अल्लाह आलिमनि ऐं बुज़ुर्गनि खे बणायो। हा न सही, हिन महिमान जो तर्जुमान आलिम आहे। अल्लाह जा वली ऐं बुज़ुर्ग अथव, ख़ुदा जो कसम आहे, जेके महिमान जो हाल अहिवाल तोखे सुणाईंदा। महिमान हीअं थो ॻाल्हाए, महिमान हीअं थो फरमाए, ॿोली अरबी आहे। महिमान तूं कंहिं ते नाज़िल थियो आहे? मां छा ॻाल्हायां? खोल क़ुर चओ सुभान अल्लाह, बुलंद आवाज़ सां सुभान अल्लाह चओ त मां क़ुर खोलियां। महिमान भला ॿुधायो तव्हां कंहिं ते नाज़िल थिया हो? महिमान पाण थो ॻाल्हाए, फरमाई बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। छवियूं सिपारो आहे, सूरत मोहम्मद आहे। फरमाई वल्लज़ीना आमनू वअमिलुस्सालिहात वआमनू बिमा नुज़्ज़िला अला मुहम्मदिन। वह क़ुरान चओ सुभान अल्लाह। महिमान थो चवे मां मोहम्मद मुस्तफ़ा ते नाज़िल थियो आहियां। वाह महिमान, कचारिया महफ़िलां अॼु मजलिसां, अॼु महफ़िल मजलिस कचारी गुफ़्तगू महिमान जी आहे। महिमान केरु आयो आहे असां वटि? चओ अल्लाह जो क़ुर आयो। इन महिमान खां मथे कहिड़ो महिमान? त मुंहिंजा दोस्तो छा फरमाई, मां मोहम्मद मुस्तफ़ा ते नाज़िल थियो आहियां। महिमान भला ॿुधा जी मुंहिंजा मेज़बान, जेको पुछे यार तूं कहिड़े महीने में आयो आहीं? खोल क़ुर चओ सुभान अल्लाह, सुभान अल्लाह चवंदो हल त मां क़ुर खोलींदो हलां। फरमाई बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ॿियो सिपारो आहे, सूरतुल बकरा आहे, दुनिया वारो आयत नंबर 185 आहे। फरमाए तू शहर रमज़ान अल्लज़ी उनज़िल फ़ीहिल क़ुरआन। मेहमान थो फरमाए मां रमज़ानतुल मुबारक जे महीने में आयो। चओ न सुभान अल्लाह, कहिड़े महीने में आयो? ॻाल्हायो, नालो छा ॿुधायाई? क़ुर मजीद। कहिड़े जॻह खां आयो? लोहे महफ़ूज़। कंहिंसां गॾु आयो? जिब्राइल सां। हा साईं, ॿोली कहिड़े में आहे? अरबी में आहे। कंहिं ते नाज़िल थियो? मोहम्मद मुस्तफ़ा ते। कहिड़े महीने में आयो आहे? ॻाल्हायो त रमज़ानतुल मुबारक जे महीने में। जेको पुछी वियो आहे छा आहे रमज़ान? अञा ॿुध क़ुर, छा थो चवे क़ुर? फरमाए बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। फरमाया अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस्सियामु कमा कुतिबा अलल्लज़ीना मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तक़ून। अल्लाह फरमाए थो मरो न डिॼो न, मतां को चवे साईं महीनो रोज़ो हल, महीने तक बुख बर्दाश्त कयो, महीनो मरी विया। अल्लाह फरमाए तव्हांजो साह न वञे, रुगो तव्हां ते महीनो रोज़ा फ़र्ज़ न, अॻियनि ते बि रोज़ा फ़र्ज़ कया आहियूं, अॻियनि नबियनि उम्मतनि ते बि। अल्लाह चलो रोज़ा त फ़र्ज़ आहिनि, रखूं बि छा फ़ाइदो थींदो, बुख ईअं करे काटियूं। फरमाए लअल्लकुम तत्तक़ून। यार गुनहगार आयो, ऐबदार आयो, यार महीना गुनाह करे करे। پيرل کان وٺي سر مجرم آهين، متان ائين مري ڪري مان رب وٽ اچين ها. هاڻي رمضان جو هڪڙو مهينو ڏنومانء، جنهن مان روزا رکندين، اهي گناهه تنهنجا صاف ٿيندا ويندا، ڌوپبا ويندا، سڙندا ويندا، جلندا ويندا، گناهه ميٽي ڪري پاڪ بڻائي ڇڏيندومانء. چئو سبحان الله. رمضان جا روزا رکندو ڪين؟ ڇا آهي رمضان؟ اڃا ٻڌ رمضان فرمي من صام رمضان ايمانا واحتسابا غفر له ما تقدم من ذنبه. منهنجي دلبر نبي فرمايو صلي الله عليه وسلم، جنهن رمضان جا روزا رکيا ثواب جي نيت سان، الله ان جي زندگي جي گناهن کي معاف ڪندو آهي. اڃا ٻڌ رمضان ڇا آهي؟ رمضان فرمي من قام رمضان ايمانا واحتسابا غفر له ما تقدم من ذنبه. جنهن رمضان جي مهيني ۾ حافظ جي پويان بيهي ڪري تراويح پڙهي آيو، نبي سائين فرمايو الله هن جي زندگي جي گناهن کي معاف ڪندو آهي. چئو سبحان الله. اڃا ٻڌ رمضان ڇا آهي؟ رمضان فرمي اول رحمت و اوسطه مغفرة و آخره عتق من النار. پهريان ڏاڏياڙا رحمت، رحمت ۽ رحمت آهي. صبح جو رحمت، شام جو رحمت آهي، رات جو رحمت، ڏينهن جو رحمت آهي. سحرين ۾ يار رحمت آ، واهه واهه جو افطار ۾ رحمت آهي. وچان ڏاڏياڙا بخشش بخشش، صبح جو بخشش ته شام جو بخشش، رات جو بخشش ته ڏينهن جو بخشش، سحرين ۾ بخشش ته افطارن ۾ بخشش آهي. آخري ڏاڏياڙا دوزخ مان ڇوٽڪاري جا، صبح جو ڇوٽڪارو ته شام جو ڇوٽڪارو، رات جو ڇوٽڪارو ته ڏينهن جو ڇوٽڪارو، سحرين ۾ ڇوٽڪارو، افطارن ۾ ڇوٽڪارو. اڃا ٻڌ رمضان ڇا آهي؟ رمضان توجه ڪيو مسلمانو، حضرت علي آهي شير خدا، ذوالفقار علي آهي، بهادر علي آهي رضي الله تعالٰي عنه. فرمائي ٿو حبب من الدنياڪم ثلاث، ٽي شيون مون کي محبوب، الضرب بالسيف، الصوم بالسيف، هو دنيا اور والخدمة الضيف. حضرت علي سائين فرمايو رضي الله تعالٰي عنه، فرمائي ٿو سخت گرمي هجي، مان علي کي روزو هجي، ڳلو خشڪ هجي، حالت جهاد ۾ هجان، ڇا ۾ هجان؟ توهان چوندو جيڪڏهن روزو رکيم ته منڍي فريزر ۾ هجي، ڍڪڻ تي برف رکيل هجي، پاڻيء ۾ پيو هجان، ڄڻ مينهن ٿو وهنجان، ساهه ٿو وڃيس هن جو. وري هڪڙو جمعي جو مولوي صاحب ٻڌاء جمعو ڪڏهن آ؟ ابا ڇو خير ته آهي؟ يار جمعي جو روزو رک. هي جماڻي قوم آهي. هڪڙا وري ستاويهن جو روزو رکندا، بس بزرگي پوري. منهنجا دوستو عزيزو، جنهن جو ايمان مضبوط آهي ان جي لاء ڪا ڳالهه ئي ڪانهي. صحابه جو ايمان پهاڙن کان به مضبوط هو، جبلن کان به مضبوط هيو. تڏهن ته بک اڃ جي حالت ۾ وري حالت جهاد ۾ هجان. مون کي اها شيء پسند آ، توهان کي کائڻ پيئڻ وٺ 60 کائڻ پيئڻ پسند آ، شربتون پيئندو، کائيندو پيئندو، ڍورن وانگر چرندو، 11 مهينا کائي کائي. ابا ڇا کاڌي؟ هي توهان پنهنجو پيٽ ته ڪڇيو هي ته مادي کان وٺي ڪري دن تڪ ڪل گٺ اڌ گٺ آ. ان ۾ ماڻهو کائي ٿو ٻه ٽي گرا تڏهن به دنيا جي لاء مري ٿو. ابا مزو ته مينهن ٿو ڪري، ٻڪري ڪري به هيڏو پيٽ کائي ڪونار تباهه ٿو ڪري. مزو ته تون ڇا تو ۾ مان ۾ ڇا آهي؟ هڪڙي گراٺ پيٽ جي لاء هڪ لولي مانيء جي کائي تڏهن به الله جي نافرماني ٿا ڪيون، تڏهن به بک آ، حرص آ، کائڻ جي لاء دنيا جي پويان وٺ سٽ لڳي پئي اٿس. خدا کي مڃو، الله کي مڃو به آهي يار، ڇا ٿيو انسان کي؟ اڌ پاء گوشت جو وڌ ۾ وڌ کائيندو، ان جي لاء تون آخرت کي تباهه ڪرين ٿو، جنت پنهنجي برباد ڪري جهنم ڪمائين ٿو. خدا کي مڃو، اڄ واعدو ڪيو انشاء الله رمضان جا روزا رکنداسين. ادا فرمائين مون کي اها شيء پسند آ، وري هٿ ۾ تلوار هجي، دين جا دشمن هجن، انهن جي ڪنڌن جو لابارو ڪندو اچان. لاباري جو موسم آهي ڪي نه؟ لابارو ڪيئن ڪندا هئا؟ اڄڪلهه ته هاڻي ٽيڪٽرن جو سسٽم ٿي ويو آهي. هيئن جو شروع ٿئي ٿو ته ٻئي 60 جريبن جا جريب. حضرت علي سائين فرمايو، مان به ايئن ڪافرن جي صفن ۾ ائين گهسي وڃان ته موٽڻ تڪ منڍيون ڪونه هجن. بس علي سائين جو ايڏي محبت دين سان. ۽ توهان ڇا سوچيندا هو؟ پراين کي ٻٽا ٻٽا ڀاڪر، پنهنجن کي بندوقون ٺوڪيو پويان، اڳيان به نه، سيني ۾ به نه، پويان ڇري پٺي جي پويان هڻندا هئاسين. آهي ڪي ناهي دنيا؟ ٻارن کي بوتل، يارن کي ڀاڪر، پراين کي مٺايون، پنهنجن ۾ دشمنيون هر جاء تي ٿي وئي آ. متان ڪو چئي مولوي صاحب کي سائين نياز احمد صاحب پڙهائي ڪري بيهاريو آ. ڇو ته مون کي خبر آ هر جاء تي اها بيماري آهي. هڪ جاء تي مان تقرير تي ويم، صبح جو مولوي جي ڪڍ لٺ کڻي ڪري ڳوٺ وارا ڀڳا. چي تون پرچي ڏئي مولوي کي تقرير ڪرائي اسان جا لاهه ڪڍي ڇڏيائين. موضوع اهڙي قسم جو اسان جي الله جو قرآن سيني سان اسان کان جيڪو الله ڳالهائيندو آ. ڳالهه سمجهه ۾ آئي ڪي نه؟ ادا پرچي تي ڪو تقرير ڪندو آ ڇا مولوي؟ نه بابا چريو ٿي. هتي الله جيڪو ڳالهائي. بيماريون اسان ۾ آهن، اسان وڃون ڪاڏي؟ بيماريون ڪڍو پاڻ کان. ۽ وري ان کي ماڻهو پنهنجي لاء خبر ناهي ته الائي ڇا ٿو سمجهي، وري ان تي وري مثال ڪاوڙ ڪري ٿو، منهن خراب ڪري ٿو، ائين ڪونهي. ان کي پنهنجي لاء هدايت سمجهو. جيڪو گناهه کي گناهه نه ٿو سمجهي اهو توبه ڪڏهن ڪندو؟ ڳالهايو زوردار. جيڪو گناهه کي گناهه سمجهي ئي نه ته توبه جي توفيق ملندي ڪٿان؟ اهو ماڻهو سڌرندو نه ته اهو ماڻهو تباهه ٿيندو. ها گناهه کي گناهه تسليم ڪري يار واقعي باقي بخشڻهار الله سائين آ. سهڻي علي سائين فرمايو مهمان اچي خدمتون ڪيان هٿڙا ڌورايان ڏاڍو وڻندو آ پسند آ ته مهمان کي ڏسندو پري ٻني کون پاڻ ڀڄندو ڪمندن ۾ متان ڪو مهمان ڏسي ڳچي ۾ پئجي وڃي. آهي مهمان جو ڪو قدر اسان ۾؟ ها ڳالهايو چون ٿا. ها مهمان جو قدر ڪيو سائين. صحابه جي جماعت اهڙي قسم جا هئا. سهڻو علي مرشد علي تري ته انهن جا ٻچڙا جنت جي جوانن جا سردار جنهن جي بي بي جنت جي عورتن جي سردار چئو سبحان الله. تڏهن چي ڪهڙو علي آ جيڪو فاتح خيبر علي آ. جب لگاتي ٿي وو نعرا تو خيبر توڙ ديتي ٿي چئو سبحان الله. جيڪڏهن خيبر جي در کي گهوڙو ڌڪڻي هاٿي ڌڪڻي زخمي ٿي پوي ها، سهڻي علي پنهنجي بهادريء سان ٺوڪر سان ڀڃي ڇڏيو. جب لگاتي ٿي وو نعرا تو خيبر توڙ ديتي ٿي، حڪم ڪر ديتي دريا ڪو رسا ڇوڙ ديتي ٿي. چئو سبحان الله. جي ڪر ڪي تجھي مين ياد علي، دل ڪرتا هون مين شاد علي. ڪر ڪي تجھي مين ياد علي، دل ڪرتا هون مين شاد علي. خلد سي جو تقدير بني، تيري يي اولاد علي. حق تيرا ڪردار عمل، سچ تيرا ارشاد علي. او دشمن تيري مرده آباد، تو هي زنده آباد علي. اڃا بلند آواز سان چئو سبحان الله. ته منهنجا دوستو فرمائين روزي سان محبت آهي بخشش ئي بخشش. محشر جي ميدان ۾ الله رب العزت فرمائي هي نمازي آ فرشتو ڏيو ثواب، هي حاجي آ ڏيو ثواب، هي غازي آ، هي مجاهد آ، هي سخي آ. جڏهن روزيدار جو ٽيم ايندو الله فرمائي صوم لي، روزو مان رب جي صفت آ، پري ٿيو هو ان کي بدلو مان پنهنجي هٿن سان ڏيندس. يار ڪنهن کي مشير ڏي، منشي ڏي، وزير ڏي، جيڪڏهن ڪنهن کي انعام بادشاهه پنهنجي هٿن سان ڏي، ڪيڏو نه خوش نصيب آ. آهي ڪي نه؟ الله جهڙو بادشاهه ڪير ٿيندو؟ ليس ڪمثله شيء. فرمائي تبارڪ الذي بيده الملڪ وهو علي ڪل شيء قدير. برڪت واري ذات ان رب جي آهي جنهن جي هٿ ۾ پوري دنيا جي بادشاهي آ. ۽ ٻڌ قرآن ڇا ٿو چوي؟ قرآن فرمائي قل اللهم مالڪ الملڪ تؤتي الملڪ من تشاء وتنزع الملڪ ممن تشاء وتعز من تشاء وتذل من تشاء بيدك الخير انك على كل شيء قدير. مالڪ آ اهو بادشاهه الله. عزت ذلتن جو مالڪ آ اهو آ منهنجو بادشاهه الله. رزق روزيء جو مالڪ آ، نياڻين پٽن ڏيڻ جو مالڪ آ بادشاهه الله. فرمايو ان کي رب سائين بدلو ڏيندو آ. رکندو رمضان جا روزا ڪين نه؟ ڇو انشاء الله رک. وري حديث پاڪ ۾ منهنجي دلبر نبي فرمايو محشر جي ميدان ۾ نفسا نفسي جي عالم ۾ پريشاني. پوء جڏهن روزيدار ٻانهو مايوسي سان بيٺو هوندو، رمضان جا روزا رکي آيو، قرآن جا ختما ڪڍي آيو، پوء روزو ايندو قرآن، پوء هن جو هڪڙو هٿ قرآن جي ڪلهي تي، ٻيو هٿ روزي جي ڪلهي تي وٺي ويندس الله جي سامهون. قرآن چوندو الله هن گرمي برداشت ڪئي، پڌڙا برداشت ڪئي، راتين جا اوجاڳا ڪري مون کي پڙهيائين، مون کي ٻڌائين، الله اڄ مان سفارش ٿو ڪيان جنت ڏيس مولا. جيڪڏهن تو وٽ سفارشي استاد اچي، مرشد اچي، بزرگ اچي، خون به ماڻهو معاف ڪري ڇڏيندو آ، هن جهڙو سفارشي ڪير ٿيندو مسلمان الله. ها سائين قرآن سفارش ڪئي ته ان جا ڀاڳ ئي ڀلا نه سائين. ته وري روزو چوندو الله هن پورو مهينو روزا رکيا ٿي، گرمين ۾ جهولن ۾ ڪمائيندو رهيو روزي سان، الله ٻچڙ جي پيٽ پالڻ جي لاء پٿر ڪٽيائين، گڏ ڪيائين، الله پر روزي کي نه ڇڏيائين، گهنٽن جا گهنٽا اڃ تي رهيو آ، بک تي رهيو، پگهر پيو وهيس، پر الله ان مون سان وفاداري ڪئي آ، ايسي تڪ راضي نه ٿيندو مان جيسي تڪ منهنجي يار کي جنت نه ملي. پوء الله ان کي جنت ڏيئي ڇڏيندو آ. مسلمانو توهان معمولي سمجهو سهڻي قرآن کي، اڃا ٻڌ قرآن ڇا ٿو چوي. قرآن فرمائي وننزل من القرآن ما هو شفاء ورحمة للمؤمنين. هي مهمان ميزبان جي لاء راحت آ، رحمت آ، برڪت آ، هدايت آ. اڃا ٻڌ قرآن ڇا ٿو چوي. قرآن فرمائي الف لام ميم ذالک الڪتاب لا ريب فيه هدى للمتقين. هي ته هدايت آهي. اڃا ٻڌ قرآن ڇا ٿو چوي. قرآن فرمائي انا نحن نزلنا الذڪر وانا له لحافظون. هٿ مٿي ڪري چئو واهه قرآن جو سبحان الله. ڪنهن جو محافظ سپاهي هجن، ڪنهن جا محافظ فوج آهي، لشڪر آهي، پر هي رب ڪعبه جو قسم آ قرآن اهڙو مهمان آ جنهن جو محافظ منهنجو الله پاڻ آهي. ڳالهايو ته سهي، ته اڄ واعدو ڪيو نه قرآن سان وفاداري ڪنداسي. اڃا هل مهمان جي ڪچهري ۾ ويٺو آن، توجه ڪر مهمان، تون رمضان جي مهيني ۾ آيو آن. جي ها. او مهمان ڀلا ٻڌاء تون ڪهڙي رات ۾ آيو آن؟ مهمان پاڻ ٿو ڳالهائي، کول قرآن چئو سبحان الله. فرمي بسم الله الرحمن الرحيم. آخري سپارو آهي، سورت جو نالو سورت القدر آهي. فرمي انا انزلناه في ليلة القدر وما أدراك ما ليلة القدر ليلة القدر خير من ألف شهر تنزل الملائكة والروح فيها بإذن ربهم من كل أمر سلام هي حتى مطلع الفجر. چو سبحان الله. کلو پيو آ قرآن، چو قرآن سچو آ. قرآن مهمان تون ڪهڙي رات ۾ آيو آ؟ چئي ٿو ليلة القدر جي رات ۾ آ. छा आहे लैलतुल क़दर जी राति? महिमान चए थो, लैलतुल क़दर जी राति जो हिकिड़ो सजदो मिली हुई, हिक पल, हिक मिंट, सेकंड जो इबादत मिली हुई, 1000 महीननि जे इबादत खां अफ़ज़ल आहे। छा आहे लैलतुल क़दर जी राति? पाक फ़रिश्ता ईंदा आहिनि, पूरी राति बीठा हूंदा आहिनि। जेको एतकाफ़ में आहे, इबादत में, तरावीहनि में आहे, पूरी राति हुनजे लाइ दुआऊं घुरंदा आहिनि मग़फ़िरत जूं। समंदर ऐं दरियाउनि में मच्छू बि मग़फ़िरत जूं दुआऊं घुरनि। ख़ुदि रब रहमत नाज़िल थो फरमाए। अॼु वाइदो को हिन महिमान सां मुहब्बत कंदासीं। अबा नालो छा ॿुधायाई, ॻाल्हायो त सही, यादि आहे की न विसारे छॾियो। नालो क़ुरान मजीद किथां आयो? लोहे महफ़ूज़ खां कंहिंसां गॾु आयो? जिब्राईल अमीन सां। काथे नाज़िल थियो? नबीअ जे दिलि ते। ॿोली अरबी में आ, रमज़ान जे महीने में आयो, लैलतुल क़दर जी राति में आयो। महिमान भला ॿुधा त सही, जेकॾहिं एॾो वॾो मंज़िल करे आयो आहे, पंधड़ा करे आयो आहे, भला रस्ते में के मोड़ भी आया के न आया, स्टॉप भी आया के न आया? कराचीअ मां महिमान तुंहिंजे लाइ निकितो, हैदराबाद स्टॉप कई, शार क्रॉस कई, वरी सकरन क्रॉस की, भिक्षा इस अहिड़े हिसाब सां क्रॉस कंदो आयो, तो तक पहुतो आहे। क़ुरान भला तूं लोहे महफ़ूज़ खां आयो आहे, तुंहिंजे साम्हूं बि के स्टॉप के मोड़ के शहर आया के न आया? महिमान चयो आया, टे वॾा स्टॉप आया, मोड़ आया, पोइ टोड़े करे तो तक पहुतो आहे, सिंगल आया, सिंगलूं टोड़े करे पहुतो आहे, टूल क्रॉस करे आयो आहे। उहे कहिड़ा स्टॉप हुआ? मां छा ॻाल्हायां? महिमान तो ॻाल्हाए, खुल क़ुरान चो सुभान अल्लाह, पर में बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। 22 सिपारो आहे, सूरतुल अज़ाब आहे, दुनिया रो क़ुरान जो ॿुधण त सवाब आहे, हिन दिलबर जो ॾिसण बि सवाब आहे, कर यार जो दीदार। पर में अरज़नल अमानत अलस समावाति वल अर्ज़ि वल जिबालि व बैन अय्यमिल्ला व अशफक़न मिन्हा व हमलहल इंसानु इन्नहु कान ज़लूमन जहूला। अया ॿुध क़ुरान छा थो चवे? क़ुरान फरमाए लो अनज़लना हाज़ल क़ुरान अला जबलिन लरअयतहु ख़ाशियम मुतसद्दियम मिन ख़शियतिल्लाह। अया ॿुध क़ुरान छा थो चवे? क़ुरान फरमाए या अय्युहर रसूल बल्लिग मा उनज़िला इलैका मिर रब्बिका व इल्लम तफ़अल फमा बल्लगत रिसालता वल्लाहु यासूक मिनल नास इन्नल्लाह ला यहदिल कौमल काफिरीन। खुलो पियो आहे क़ुरान जो सुभान अल्लाह। चओ महिमान सचो महिमान, महिमान थो चवे लोहे महफ़ूज़ खां आयुमि, टे स्टॉप वॾा आया, शहर ऐं मोड़। हिकु त आसमान, एॾो वॾो आसमान, हा साईं, इन जे कलर में बि चेंजिंग न आई आहे। वाह मुंहिंजा रब, तूं कुदरत वारो। एॾो वॾो आसमान बग़ैर थंबनि थूणनि गाॾर टीअरनि जे बीठो आहे। चओ वाह मुंहिंजा रब, तूं कुदरत वारो। ॻाल्हि सम्झ में आई की न? अल्लाहु अकबर कबीर। आसमान स्टॉप आयो, अल्लाह मूंखे हुनजे हवाले कयो, इन मुंहिंजे अमानत खे खण दाहूं करे वियो हलियो, इनकार कयईं, फाटण ते आयो, मुंहिंजो सटु सही न सघियो, क्रॉस करे आयो। मां चयो सुभान अल्लाह। वरी अल्लाह मूंखे पहाड़नि ते नाज़िल कयो, अल्लाह फरमायो जेकॾहिं क़ुरान खे पहाड़नि ते नाज़िल कया हा, पहाड़ ज़रा ज़रा थी वञनि हा, सट न सही सघिया क़ुरान जो। क़ुरान फरमाए थो वरी मां ज़मीन ते पहुतोसि, चूं स्टाफ हुयो उहो बि क्रॉस करे मां तो वटि आयो आहियां, मेज़बान तो वटि आयो आहियां, तुंहिंजे सीने जे लाइ आयो आहियां, तुंहिंजे दिलड़ीअ जे लाइ आयो आहियां। पर मूंखे अफ़सोस आहे सालनि जा साल गुज़री विया यार, तूं त मूंखे अलमारल में बंद करे छॾियो, ओताकल में वाड़े छॾियो, तेरल ते लटकाए छॾियो, दुकाननि ते रखी छॾियो, बाज़ारनि में फिटो करे छॾियो, तूं त मुंहिंजो क़दुरु न कयो। पर अॼु ख़बर न आहे तोखे छा थी वियो आहे, अॼु मां ॾाढो ख़ुशि आहियां। हीअ महफ़िल कादिरपुर वारनि सजायो, बाबा न्याज़ा मां सजायो, साईं शफ़ी मोहम्मद जे मदरसे में अॼु सभु गॾु थिया हो, अॼु मुंहिंजो हाल अहवाल वरितो, दिलि ॾाढी ख़ुशि थी आहे, मज़ो अची वियो, राहत मिली वई आहे। हाणे तव्हां न घबरायो, तव्हां मूंसां वफ़ा कयो आहे, वेही कयो माशर जे मैदान में मां अल्लाह जे साम्हूं तव्हां सां वफ़ा कंदुसि। बेशक अल्लाह वफ़ा कंदो, क़ुरान वफ़ा कंदो के अॼु वाइदो कयो इंशाअल्लाह क़ुरान जो क़दुरु कंदासीं। कहिड़ा कहिड़ा दोस्त तयार आहिनि ऐं जेके क़ुरान जा हाफ़िज़ थिया, दुआ कयो अल्लाह रब्बुल इज़्ज़त उनखे क़ुरान जो आलिम बणाए ऐं मदरसे खे अल्लाह रब्बुल इज़्ज़त ता क़यामत आबाद फरमाए। ऐं जिन जा बचड़ा क़ुरान खां परे आहिनि, अल्लाह साईं असां तव्हां समूरनि जे बचड़ खे क़ुरान जो हाफ़िज़ आलिम बणाए। साईं वारनि जे महिनत खे अल्लाह क़बूल फरमाए, हिन ख़ैर ख़ैरात खे अल्लाह साईं क़बूल फरमाए। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, आमद रमज़ान महिमान अचे पियो ऐं सुहिणो क़ुरान महिमान आहे, त इंशाअल्लाह हिन ॿिन्हिनि जो गॾे करे क़दुरु कंदासीं। ॾींहं जा रोज़ा, रातियुनि जो तरावीह पढ़ंदव की न मुंहिंजा दोस्त? पंधु ॾाढो परे आहे, तमामु इंतज़ारु कयो आहे मां साईं वारनि जे करे। अल्लाह साईं खां दुआ आहे रब साईं मुंहिंजा टूटा फूटा अल्फाज़ क़बूल करे, तव्हांजो असांजो अचणु क़बूल फरमे। ज़िंदगी रही त वरी इंशाअल्लाह तव्हांजे साम्हूं मिठड़ो अल्लाह जो क़ुरान सुहिणे नबीअ जे तारीफ़ में, सहाबा अहल बैत जे तारीफ़ में वाइज़ कंदासीं। अल्लाह साईं असांजे सफ़र खे आसान फरमाए, तव्हांजे अचण खे आसान फरमाए। वमा अलैना इल्लल बलाग।